पुण्याहं भवन्तु ब्रुवन्तु पुण्याहं भवन्तु ब्रुवन्तु पुण्याहं भवन्तु ब्रुवन्तु ॐ पूनन्तु मा देवजना पूनन्तु मनसा धिय पूनन्तु विश्वा भूतानि जातवेद पूरी मामा ॐ अविनाशाख्यलोककल्याण सिद्धिदा विनायक प्रिया नित्यं तां च स्वस्ति ब्रुवन्तु भो ब्राह्मणा मम सपरिवारस्य गृहे स्वस्ति भवन्तु ब्रुवन्तु स्वस्ति भवन्तु ब्रुवन्तु स्वस्ति भवन्तु ब्रुवन्तु ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धसर्वाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तारक्षो वरिष्ठनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु यस्मात् साग्रस्यतु या वृद्धिर्महालक्ष्म्या देवी कृता सम्पूर्णा सुप्रभावावतां हृदीं च ब्रुवन्तु भो ब्राह्मणा मम सपरिवारस्य गृहे रिद्धि भवन्तु ब्रुवन्तु रिद्धि भवन्तु ब्रुवन्तु रिद्धि भवन्तु ब्रुवन्तु हृद्यन्तां ॐ सत्रस्य ऋतेस्य यं ज्योतिरमीर्ता अभूं देवान् पृथिव्याद्यार्वाम विद्वाम देवान् सज्जोते अभ्यर्थिते व्यतिपातो च सङ्घातो राहुः पर्वणि